तू पिया सब नाइब कैसे करम पूजा पाठ हो। सर सामान कैसे चुनरी ले आईम तू ही जदि रहब न साथ हो। लागत तू पिया सब नाइब कैसे करम पूजा पाठ हो। सर सामान कैसे चुनरी ले आईम तू ही जदि रहब न साथ हो। 9 दिन भूखब धरब माना सके कल समन में बाटे सारा घामार पिया जल्दी धइल ना गरिया चले के बा माही दरबार पिया जल्दी धइल ना गरिया चले के बा माही दरबार पिया जल्दी धइल ना गरिया धइल ना गरिया। के न सुखावा भले काट ले हम दुखावा करी तो हसे बिनतिया करे खाती हम पूजावा। चाही हम के न सुखावा भले काट ले हम दुखावा करी तो हसे बिनतिया करे खाती हम पूजावा। तू नहीं अइब तो कैसे हम जाई देवर करेले परेशान पिया जल्दी धइल ना गरिया चले के बा माई दरबार पिया जल्दी धइल ना गरिया चले के बा माई दरबार पिया जल्दी धइल ना गरिया धइल ना गरिया। करे खाती दरसनवा जीजा आई गइले घरवा बोलो कहिया पुरइब पिया हमारो सपनवा। करे खाती दरसनवा जीजा आई गइले घरवा बोलो कहिया पुरइब पिया हमारो सपनवा। सब सहेली लोग के सैया घर आइले पबई बरजऊ हमारे पिया जल्दी धइल ना गरिया चले के बा माही दरबार पिया जल्दी धइल ना गरिया चले के बा माही दरबार पिया जल्दी धइल ना गरिया धइल ना गरिया। गाड़ी निकाली कमले सोजा तो हियारी सुनील चले के बाटे असुमाई के दुआरी। धनु गाड़ी निकाली कमले सोजा तो हियारी सुनील चले के बाटे असुमाई के दुआरी। राजा नितेश निरमल जी चली करेला माई दर्शन पिया जल्दी धइल ना गरिया चले के बा माही दरबार पिया जल्दी धइल ना गरिया चले के बा माही दरबार पिया जल्दी धइल ना गरिया। हाईटेक रिकॉर्डिंग स्टूडियो खुदाईबाग सारंग।